मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। डीजे संदीप राजनिकी तमकुली राज कुशीनगर। हद से ज्यादा तब कहे कहलू हमके भुला जा। प्यार करेनी हद से ज्यादा तब कहे कहलू हमके भुला जा। तोहरा से पानी आशा हो खबे करी दिल लगैले बानी दासा हो खबे करी दिल लगैले बानी दासा हो खबे करी। प्यार करेनी हद से ज्यादा तब कहे कहलू हमके भुला जा। तोहरा से तनी आशा हो खबे करी दिल लगैले बानी दासा हो खबे करी दिल लगैले बानी दासा हो खबे करी। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। दासा हो खबे करी। डीजे संदीप राजनिकी तमकुली राज कुशीनगर। दासा हो खबे करी दिल लगैले बानी दासा हो खबे करी। हमारा से एगो गलती भइल तोहरे में दिलावा पलटी भइल। हमारा से एगो गलती भइल तोहरे में दिलावा पलटी भइल। तोहके देखेला नशा हो खबे करी दिल लगैले बानी दासा हो खबे करी दिल लगैले बानी दासा हो खबे करी। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे संदीप राजनिकी गाजीपुर हारी ओम नगर। दासा हो खबे करी दिल लगैले बानी दासा हो खबे करी। तुहरा प्यार लगे देम पूरा बानी कहे रबिया राहुल राजधानी। तुहरा प्यार लगे देम पूरा बानी कहे रबिया राहुल राजधानी। चंदन मंटोला सा हो खबे करी दिल लगैले बानी दासा हो खबे करी दिल लगैले बानी दासा हो खबे करी। मोबाइल नंबर 95 010 51 335।